लूंगा, जो भी मैं कहता वो सबको सुनाऊंगा। क्या बोलूं भाई, आज दोस्त साथ नहीं है तो क्या फर्क मुझे पड़ता, मैं अकेला ही तो आया था, मैं आज अकेला काट लूंगा, नया साल गुजार लूंगा। दोस्ती मुझे नहीं चाहिए, मेरे साथ में है ओनली फॉर मेरे राजेश भाई, उससे चलता रिलेशनशिप। मैं तो सोचा नहीं था बट इतना गहरा होगा सिर्फ, मुझे मजा लगा जब उसकी बातें, उसकी कहानी की जोड़ पे जब मैं पकड़ा उसको, सोचा बे वो क्या, वो बंदा बहुत हार्ड लेकिन एटीट्यूड को रखता, लेकिन हर बंदा को साइड के भी एटीट्यूड भी रखना। क्यों बंदा तो हार्ड क्योंकि बनने को चाहता, अभी तीता उनका लड़का साला बोलने को चाहता। अभी तो बोला मैंने नया साल में भाई, नया नया गाना दिया यूट्यूब में, बोला मैं तो सब कुछ में बोला तुमको दूंगा बे भाई, राजवीर बेटा अब समझ लेना तू भाई। क्या बोलूं मैं कुछ समझ नहीं आता, मैं राजेश की बारी में मैं सोच में रहता, मैं काम पे मैं जाता, मैं कॉल में करता, राजेश तुम्हें कोत आशा शॉट दूता मोरा बा। हेलो ब्रो तुम्हें कोत आशा এই কয় মোক ঘৰত কয় শুই আছোঁ, জাষ্ট উঠি আছোঁ, ব্ৰাছটো কৰি আছোঁ, কিন্তু মই তাকে কওঁ অ'কে অ'কে, মোৰ কথা তুমি মন কৰিবা, ভালদৰে তুমি গড় কৰিবা, ভালদৰে তোমাক কৈ আছোঁ, আমাৰ বেডিং গোটেই পেক কৰিবা, আহি যাবা তুমি তনু মেৰত, বহিকে দুটিয়া শ্বট মাৰিম, ধুনীয়াছে গান বনাম আৰু তোমাৰ কথা ভাবি থাকিম। ভাবিব পৰাব নাই কিন্তু কৰিব পৰাও নাই, কিন্তু চেষ্টা কৰিছোঁ ভাই, কিন্তু পাহৰি যোৱা নাই। বুজিলোৱা ভাই আজি দিলে SB ষ্টাইল 19, টি টাউনৰ ল'ৰা বোলে ক'লে বেটা কি, কিন্তু মনৰ কথা কৈ দিছোঁ শুনি ল, BABCD নকওঁ তোক যি, শুনিল না কথা আজি খুলি দিলোঁ, কৈ দিলোঁ মই মানুহৰ আগত জনাই দিলোঁ কি মই বে বান্দা, চবক ডিছ কৰি পেলাই ৰখি থাকোঁ আন্ধা, मैं एक नहीं जानता बे सबको भी बोलता, टीटा उनका लड़का मचा दिया साला। সকলোৱে ক'লো বেটা, সকলোৱে ক'লো বেটা, চবকে ক'লো ৰাইজ বুজি পোৱা ভাই, কেতিয়াও ছোৱালী ধান্দাত নপৰিবা, নিজৰ মতে চলা ভাই, ছোৱালীৰ কথা নাভাবিবা, নিজৰ মতে চলা ভাই, ইমান কথা মই কৈ দিলোঁ ভাই। SB ষ্টাইল 19 মোৰ নাম হয় ভাই, বাছ।